अन वर जातानी मा, तारो बेटा करागो, एक पाळी दूध पिलच, मार भुऱ्यामान पिचकारी मार, डेडका फोडच, अन मन जोड छ काई ककाळ कच। जरा काई को कलागो, मन येती डर लागरो छ, म काई रे। कोनी कलागो। एक वसनी एक पत्नी बाई रेती त्या। वा रे वा, ध्यान मिला। हा। जना डोकरी केदिनी, काय वो मोठ वात छ कलागो, सज केदिनी कलागो, जो भार फरेन, तोन जोड मळ जाय कर केद कलागो। वा, वा। दुसरे दाड परबाती उठो, दूध पिलदो, डेरका फोड नाको न तांडरी की दिनो। छ काई जोड? छनी जोड जगे मार। छनी कलागो, भार फरन डिगऱ्या कलागो, तोन जोड मळ जाय, जोड। मळ जाय। एवढी पलवान नूज कर, एवढी पलवान नूज कर। पछ ओवडी मालकण नूज केदिनी, एवढी बी मालकण नूज केदिनी। ई चलारो लातूर ती आवश्यान, ऊ चलारो उस्मानाबादी ती आवश्यान। वा, वा। आणि सीमे पर गाठ पडगी दुई जणारी। वा रे वा, वा। सीमे पर गाठ पडी जना कच, ए, केवढी जारो छी? अरे, मन जोड देखेन जारो छु कलागो। वा, वा। तू केवढी जारो छी? मन बी जोड देखेन जारो छु कलागो। आहा। हा, काय हरकत छे कलागो। चाल कलागो, कुण हारच न कुण जीत देखा कलागो। पकडा पकडी हेगी, दुई जणा बातूर रमेन लगे। रम रे, रम रे, रम रे। दंडेर पर खेत र। परबाती जल्दी उठी, माटी खेतेमा नांगर माररो तो। बाई एवढी ती उठी। अन बाटीर ओलडा लेतानी को माटीन बाटी ले जारी। माटीन बाटी ओलडाम घालन ले जारी। चली जाव। जना चली जा, चली जा, ये दो जणा बातू रमरे। रमरे, रमरे। बातू रमरे जना कच, अरे, छिचा पर कलागत कररेच कलागो, काय करच कतानी। वोनेन पाळ लिदी, ओलडाम घाल लिदी, ओलडाम। ओलडामच बातू रमरेच। रमरेच बातू। माटी आंग चार बळद, एक नांगर एकलो माररो। अरे भाई वा। वो देख लिदो बातू रमे जको। ओळख लिदो, तांडरी पेटे कपट छ कलागो। रातेन बात को तो ये। ई मन मारच कलागो। हा। अन मारे सारू पैलवान ला मेलीच। लारीच, लारी। चार बळद नांगर पाळे खादे पर वाळे नाही वळगो, वाळे नाही। चलो। राजार छोरी महाले पर बेठी ती ऊपर। आहा। मातो वाती। गे जको राजार कुंडीरे आखीम डरगी, आखीम। अन आखीम मसळेन लगी न ओर बापेन केली राजान। पिताश्री कलागो, मार आखीर माई कचरो पडगो छ कलागो, घणो चबरो कलागो मन। आहा। चबरो कलागो, कुण मोटो कुण बारक्या देखा नी रे भाई। हा। चबरो कलागो। जना दौंडी देना के गामे रे भाई। नावीन के दिने। काई कच? मार जे छोरे आखे मार जे कचरो काढिय, वा, ओन आदो राजवाडा मळ जाय भा कलागो। दौंडी देना की। वा। नावी चप्पा अन ओर सामान लेन डिगरायो। हा। माई नरकन देखतो माई चार बळद, हा, एक नांगर, एक माटी। हा। भसाभस काढ लिदो न राजान केलो, मन तार धन दौलत न चा कलागो, अतरा निकळजो मार, मन लेले जाऊ। लेजो भा कर की दिनो। वा, वा। येला आखी मार कचरो काढ रात 12 वाजगे। हा। 12 वाजगे घर जायना। जायना घर। घर जातानी कचरो जे बळद हेते, नांगर हेते, मनक्या तो होतच मेल दिनो, अन घर जान सोगो। हा। येर बाई लगवीन उठी। हा। लगवीन माई हेन डरगे र। हा। लगवीन हेन डरगे। चले गे, चले गे। ताकत घणो छ मनक्यार माई। चले, विचार करन चालना, विचार करन। वाते बोलो। बोलो। निर्गुण निराकार कत्तरच। हा। वन गरज कशेर छ? हा। महाराज, निर्गुण निराकार पाणी छ? छ? छेई। उत्पत्ती काढे तो पिंड ब्रह्मांडे सुदो काढा, सुदो। काढो। बस हेली रे आज कालेरो देवे रे बापे रे। बस हेली रे आज कालेरो दे। कोनी वेतो रे पवन पाणी। रे ते पराणी। ओता केरी बळे लागी धुळी रे। माझेली रे आज कालेरो दे। झेली जागे बापवाड पाळी। गला कटाव सार दे पराळी। कादी साई कोली सगुळी। कोनी वे तो भी धूप धुंकार। कोनी वे तो निरगुण निराकार। बोल भाई बोल। वोत जलमो मारो अवतार। वाचली रे आज काले रो। कोनी वे तो भी चराचर। वोत कती रे आयो सुनकार। ओरे माई सारा मारो अवतार। माछेली भी आज काले रो। हो, हो। साधू संत केमेले, आम्ही नव्हे आधीचे, मधीचे देवाचे, आधीचे आधीचे। जेव्हा नव्हते पवन पाणी, जेव्हा नव्हते पवन पाणी, तेव्हा कोठे होतास पराणी? जेव्हा नव्हते दुमदुमकार। जना निर्गुण निराकार बी छेनी। छे रे छे। जना दुमदुमकार कोनी वेतो जना, कोनी वेतो जना। जना अशी वाते घडन आमेली छ। आणि वोरे नंतर जना कोनी वेतो चराचर, चराचर जना बी कोनी वेतो शून्यकार। पण वोरे माई आपणोच जन्म छ, वोरे माई जन्म। वोरे माई आपणो जन्म छ, वत्ती आपण घडामोडी छ, वत्ती निर्गुणे माईती पण आपण आवाळ छा निराकारेम। निर्गुणे माईती निराकारेम, निराकारे माईती आकारेम आवाळ छा, आकारेम आताणी पुन्हा आपण घडामोडी हेवाळ छ। घडामोडी काई लगेच याडी कन लगेच बापे कन होच काई हेवाळ छेनी रे। याडी कन लगेच पैदा हेवाळ छेनी, बापे कनती लगेच पैदा हेवाळ छेनी। कतराक दाडा आपण कत पडे छा वोर विचार किदे कोनी विचार। वामनेरो सळालो गराळो। पराला वेली आळो जाळो। करो विचार मोको मनेरो। वाचली रे आज काले रो। हो, हो। अशे तराती आपण शरीर उत्पत्ती हेवाळ छ। आत्यांग कुणसे याडी कनती, कुणसे बापे कनती, कुणसे याडी कन जायेर छ। ये तो सहज आपण शाळा शिकमे जो सहज कचनी, 9 महिना 9 दन याडीर पेटेम रच। साती साती 49 दन बापे कन रच करन कच। बापे कनती याडी कन आवजो कशेन मालम छ, पण बापे कनती कुणसी रूपेती आये छ? बापे कन कुणसी रूपेती आये छ? काई फळे वडीती आये छ, काई पाणी वडीती आये छ, काई कुणसी रूपेती आमेलो छ? अन कतरा दाडे परिपक्व बापे कन होच? 49 दन बापे कन खरवाच। पण परिपक्व हेन टाइम लागच। जना बी मनक्यान अन्न पाणीर गरज छ। महाराज, जना बी मनक्यान अन्न पाणीर गरज छ। बापे कन डिगरी आयो, कुणसो अन्न कुणसे तराती खादो। अरे वा। 49 दन बापे कन बचो। वोरे कनती परिपक्व हेगो। याडीन दुमदुमकार आकारेती याडी कन डिगरी आयो। पण याडी पेटेमा जे रज सोलेसा विटाळालो नी झाला गाळ शरीर हे केवळ। जना शरीर उत्पत्ती हुई, जना बी आपणेन अन्न पाणीर गरज छ। जना याडी कुणसे रूपेती दूध पराई र। आपण ढेरका छा 9 महिना 9 दन पेटेम घाली नऊ नाडी दूध पराई। ये तो वात मालमच छ हो। पण याडीर पेटेम ती जना केरो कुण दूध पराय? दूध केरो छ? ए भलेरो सार सांभळताणी गोपीनाथ महाराज हनुमंतवाडीकर एरे सामती, महाराजे सामती मार मळे 21 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। चालू करे सुरुवात छ। सेवादास महाराज आशीर्वाद छ केताणी भाईयो। आपणेन मालम छ ओतरा केवाळ छा, मंजुळी वाते केन काई अर्थ छेनी। केताणी वो ठिकाणे पर वामनेरो सळालो गराळो। कोणी फरला हे आळो जाळो। यात भंदावो काई मेरो ठाळो रे। माछली रे आज काले रो। हो, हो। जनाच पुन्हा कळेवाळ छ आपणेन आदि कुण छ, माया कुण छ, आदिशक्ती कुण छ, आदि नारायण कुण छ? येरे नंतर पुन्हा शिवपुराणेम जाव, भा कत जाच जाव। शिवपुराणेम जाव, ब्रह्मवैवर्त पुराणेम जाव, विष्णु महापुराणेम जाव, विष्णुम जाव, नाशिक कुणसी पुराणेम जाव, तम छो शास्त्र, चार 18 पुराण छ। लग्गेच बामण, योग्य रीतीती लग्गेच। शाखा पण मेलीच। छो शास्त्रेरी शाखा छ, चार वेदेरी शाखा छ, 18 पुराणेरी शाखा छ। पुराण वाचरे कोनी आपण, फक्त शाखा वाचरे सावरी। शाखा कतो आपण पेट भरन खाय वास्ते जे बणा मेले छ जको खान आपण लकरेचा आणि वर उपर बकरेचा आपण। पुस्तके कती मस्तक हे कोणती, मस्तके कती पुस्तक हे मेलो छ। अरे वा। अरे सारू विचार कोणाचे विचार। काई गाऊ मारे भियारी कानी रे, आकी माई आवत पाणी। काई गाऊ बापू तारी म कानी रे, आकी ए काई गाऊ मारे भियारी। रहिवासी वेतो रेवाडी रो। अरे मुकाम कुणासे गामेरो। कना करेवाळो आलो झालो। काई गाऊ मारे भियारी कानी रे। हो, हो। कीर्ती करो रे। हा। कीर्ती करो साधा मनक्या तई। वा रे वा। काई भजन करी मनक्या कोनी येतो। कोनी रे। फक्त लिंता ती वागन चले वो। आहा। याडी बापेन समाळो, कुणसी रूपे समाळो, बेटबेटान जन्म दिनो, कशे तराती बारक्याती मोटो किदो, प्रपंचावर वहिवाटेन लगाड दिनो, आणि शेवटी काम करतो करतो सेकंदेर माई मनक्या डरगो। चलो गो। पक्षी पिंजरे माईती वडजाच जू वडगो। आहा। ठालो लार पसारो रेगो फक्त वर नामेरो। वा रे वा। वजी खेते मारी पावले वरी बुराई कोणती बाबराव? कोणती रे, कोणती? बुराई कोणती रे? आहा। हा। हा। तो मनक्या भुलाय करू? हा। भुलाई नी। हा। ई मायाजाळ घणो गमतेरो छे, मायाजाळेर माई पडगे काई? हा। सब वाते वेगळी छ। हा। केताणी आज वो बापूर कानी गारचा, वर नाम पर आता आमेले छा, केताणी वर नामेर आपले ठिकाणी भजन गारचा भजन। नाती पोती वाट गे करेसा। तारी आबुषा गामे बाजू डारेसा। तारो कोनी लागो ठकाळो रे। काई गाऊ मारे भियारी कानी हो। काई कराला देगो भुलाडी। सोडाला चाले गो हवेली। रेगो घर ठालो दिसारो। काई गाऊ मारे भियारी कानी रे। हो, हो, मनक्यारो जन्म छ भा। शन भंगुर छ, खरवाच छ। एक किडा र देख बापराव किडा। किडा। किसो किडा रसू। हा। ये पाने परती वो पाने पर, वो पाने परती ये पाने पर, ये पाने परती ये पाने पर चलू जास। अरे वा, वा। तटको वडन र जास। हा। वसो जीव छ आपणो। अरे। जीव छ। पण जीवेर उत्पत्ती कशे तरार छ? कशे तरार? वर हसा वेगळो छ। वेगळो छ का? हा। मारे भियारी कीर्ति, सोने सरीकी मूर्ति, नजर काढो बाई, ओ वाला यार। मारे भियारी ए मारे बापूरी कीर्ति, सोने सरीकी मूर्ति, नजर काढो।